Gaur Gopal Chauhan present. ए याडी जगजननी, जगेर व्यापक, तीन तालेर किली तार हातेम छ। कळसूत्र दोरी तार हातेम। ओर हातेम छ, बावली नचायवाळ बोलायवाळ ऊच छ। करताणी वो याडीन वेरो वेरी। हा। नमन कराछा। अरे वा। कारण का की आपणे तो एकच याडी छ। आणि ये बी आपण याडी जको एकच बेटार याडी व्हिती छ के, दी तीन बाल बच्चे ओर याडी व्हिती बी। हा, उ जगेर याडी वेगी। उ जगेर याडी वेगी। वा, वा। आणि कहा की ओर माई गुणच वतरा र। हाव। करताणी उ जगेर याडी वेगी। हा। उ बापू। हा, जगेर बापू। जगेर बापू। हा, आपण एकच बाप। आपणे एकच बाप छ। हा। कारण का की वसो। हा, वागणू लागत। कीर्ती करू लागत, जनाव सारी जगेर बाप बणच। हा। अतराच केतो ह्यो। हा। वो याडी जगदंबा मर्यामाना श्री सेवादास महाराज वेळोवेळी हाक मारो। हा। आणि वो रुगी नावेना। हा, पार लंगायो। पार लंगायो। वा, वा। आणि उई बी याडी वोन जता वोन साथ देर छ। हा, वो धागर। ओर लार हात बाटी बांधनच रहू। हा। कारण कहा? हा। की ऊ बणाई दिनी। हा। ऊ बणाई। हा। अन बणाताई जगेम छोड दिनी। हा रे। ये आपण गोर समाजेन, हा, जागेप लाय सारू। हा। सेवादास महाराज आवडा कष्ट किदो छ नी थाळी नगारा वजाय छ। जना महाराज आपणेन को, हा, की भजन भाई ई काई करमणूक छेई। ई भजन असो चीज छ। भजनेर अर्थ छ भ म्हणजे भजने। ज म्हणजे, न म्हणजे, ऊ भजन करो। ये थाळी नगाराती आपणे कोई बात घडे। ऊ भजन करो कोणसो? संत के मेले छ। आपके अंतन के चिंतन में हर दिन जागृत रहना। ओम सोम सुवास, सुवास में अंतर्दृष्टि न रखना। ए मनक्या, ये सुवासो सुवासे माई 10000, 100 जप जे टाइमेन विय, जना मनक्या ई तरण जाव छ। नी तो आपणे हाते काई छे। लुटम, फिटम, फाटम जर किदे। ओ भाई बोल। वा भाई वा। लाल रे मार सेवा लाल। हा, बोल। बोल रे। धरतीरो बोल। असो बोल तार धरतीर बोल। हा। आज तोळाती वकरे छू म। वा रे वा वा। उ सेवालाल महाराज अंगाडी केगो। हा, अब घडरेत महाराज। केन को? आपणेन। ये गोर समाजेन, आपण गोर माटी, ये बंजारा समाजेन। हा। समजा समजा सेवालाल महाराज को। केगो, केगो। काई को? हा। सामळो जो गोर कला पाणी वखेवाळो छ पाणी। हा, रबिया कटोरो। ई पाणी वखेवाळो छ, ये पाणी जे वेचेर धंदो जर करियो, हा, तो तमार वात केलागो, तमार मातेम आमलेम ले लीधो। हा, सदर जाय। कुण लीधो ई वात आमलेम? वो दुसरे लोक ले ले महाराज, आपण पिये जा पाणी। आणि सेवालाल महाराज केन को? हा, आपणेन को। ये गोरमाटी समाजेन को। हा, भाई। सामळो जो गोर केलागो, हा, हो। पाणी वखेवाळो छे। वखेवाळो। आपण पाणी वेचे कोनी। हा, मोल लेन पिये छा। आपण पाणी मोल लेन पिरे छा। हा। आणि वो वात आमलेम कुण लीधे? कोरी को। हा, कोरी को ले ले। वो 20 रुपया बिसलरी। हा, हो, टेसने वकरीच महाराज। टेसने उदी वकरीच। हा। ई सेवालाल महाराजेर बोल। हा। और सारू केच। हा। हे ला ला रे। कन्नड देशेरी सखी बंधवी। वा, वा। ई सेवालाल महाराज आंगाडी रेती ती ऊ चक्की। हा। वो हासोला जर ऊ चक्की चालू वेगी नी, हा, तो ये हातोली मा आटाव। आटाव, आटाव। टोक, टोक करू। बरोबर, स्टँडची। ऊ चक्की, हा, पटार। पटार चक्की वो हासोला जर चाल जावा, हा, आटाव, आटाव। तो ये हातोली मा आटाव। हा। कन्नड देशेरी सखी बंधवी, ये तीनों के वात। हा, ऊ सखी कोण रे, घटी के महाराज। तो ये घटीरी वो वात, हा, विचार करे सरकी वात छे, लोक, हा, किम किम जारे छे। हा। जना महाराज कोनी आपणे माऊली। हा। जग किम जारो जेर काई अंदाज छे? छेनी, छेनी। आणि कहा? हा। कि वो सेवालाल महाराजेर बोलेन देखा। वा, वा। ये कन्नड देशेरी सखी बंधवी। बोल, बोल। ये लांबी दाढी नराय। लांबी झोडी ढोर चले जाया। हा। ओ ढोर ढांडून खायन कोनी मळा। कोनी मळा। जनावत हाडका ढेर पड जाया। ई सेवालाल महाराज आंगाडी हा, आंगाडीच केगो। आंगाडीच केगो। हा। ये समाजेन, हा, सधारो। हा। पण आपण सधरे कोनी। सधरे कोनी। कारण का? हा, लोक सधरगे। लोक सधरगे आपणे। पण आपण कोनी सधरे। हा। कारण का? हा। कि वो विचार विचारे माई फरक रचे नी। हा। बुद्धी बुद्धी फरक रचे। फरक। शेर बुद्धी एक सारखी छेनी। सारखी छे। कहा? हा। एक बुद्धी, हाव, कुणसो काम करायचं, एक बुद्धी कुणसो काम करायचं, एकमेकेर सल्ला एकमेकेन छेनी बाबा। छेनी, छेनी। अतराच कोनी, हा। और सारू काई केच? हा। ये ला ला रे। किंदे जाया। ये गोर गोर रे काय कोनी मारा। हाडका दे पडा जाया नी रे। नारद मुनी ब्रह्मदेवेन केल लगो। हाव। ए ब्रह्मदेवता, हाव। ई वाल्या नामेरो मनक्या छ कलागो हमार। हा, मनक्या काटरो रोजेर कलागो। ते रोजेर कलागो पाप कररो छ। हाव। रोजेर एक मनक्या काटे छ। हा। आणि एक खडा कलागो नांदे फेके छ। एक मनक्या मारे छ। हा, एक खडा नांदे फेके छ। एक खडा नांदे, अशी नांद कलागो यार सात भराती आवगी छ। ये नांद? हा, सात भराती आवगी, थोडसेक भराय। थोडसेक रेगी छ कलागो, तू छित कलागो, यार माथे पर पडतो जे छ भ्रांतीरो। हा, एन हाटा जर कलागो। एन हाटा कलागो। वा, वा। जना ब्रह्मदेव केल लगो। हाव। हो नारदेन, आ तू तीन लोक गमन करीची कलागो। हा। तू? तीन लोक गमन करी, बोल, बोल। जाग जागी ना देखे राघव। हा। तू तो वाली आरती आवाज देंगा तो।